ला। जय जोहार संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप सभी संगवारी मन के हार्दिक स्वागत है। मैं शर्मिला विश्वास, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के यूट्यूब मैनेजर और आप सबके चहेती सिंगर, आप सब ला प्रणाम करथो, नमस्कार करथो, जोहार करथो। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, नील परी रील कॉन्टेस्ट के बेस्ट प्रतिभाशाली विजेता मन ला इनामी राशि मिल चुके हवे और साथ ही साथ नवा एल्बम जो आप मन के बीच 15 अगस्त के रिलीज होए रिहिस हवे, हिंदी देशभक्ति गीत तू ही मेरा दिल है में मौका घलो मिल चुके हवे, जेला आप मन के मया दुलार से मात्र एक दिन में ही 1 लाख से ज्यादा व्यूज नवा प्रतिभाशाली कलाकार मन ला आप मन के आशीर्वाद और मया दुलार मिले रिहिस हवे। लेकिन संगवारी हो, हमन चाहत रहन कि एखर से ज्यादा व्यूज और लाइक हमन ला प्राप्त होवे। और मैं हमेशा देखथों कि भारत में देशभक्ति मात्र 15 अगस्त या 26 जनवरी को देखे बर मिलथे, लेकिन कोई बात नहीं हवे। हमन नवा प्रतिभाशाली कलाकार मन बर अवसर हमेशा प्रदान करत रहबो, मेहनत करत रहबो। और आप मन भी जानथो कि छत्तीसगढ़ में बहुत कम ही यूट्यूब में देखे जाथे कि ओमन नवा कलाकार और नवा प्रतिभाशाली कलाकार मन ला अवसर या मौका प्रदान करथे, जेमा से हमर यूट्यूब चैनल नितिन दुबे ऑफिशियल हमेशा नवा प्रतिभाशाली कलाकार मन ला सपोर्ट करत आए हवे और हमेशा करत रही। इही कड़ी में संगवारी हो, हमन दुर्ग वाली के रील कॉन्टेस्ट लेकर आए हवन, जेमा फिर से छत्तीसगढ़ के प्रतिभाशाली कलाकार मन ला अपन टैलेंट ला दिखाए बर हमन रील कॉन्टेस्ट की शुरुआत कर दे हवन। और सिर्फ यही नहीं, टॉप 5 में जितना भी बेस्ट प्रतिभाशाली कलाकार मन होही, ओमन ला इनामी राशि दिया जाही और साथ ही साथ ओमन में से विशिष्ट प्रतिभाशाली कलाकार मन ला आने वाला नवा एल्बम मा मौका भी मिलही। तो अगर आप मन में प्रतिभा है, आप मन दुर्ग वाले रील कॉन्टेस्ट में अपन टैलेंट ला दिखाए बर प्रयास कर सकत हो। और ए दारी आप मन ला एक नवा चीज देखे बर मिलही। अभी तक हमन सिलेक्शन करत रहन, लेकिन ए दारी रील कॉन्टेस्ट के टॉप 5 विजेता मन ला चुने के अवसर हमन जनता जनार्दन, मतलब आप मन ला करे हवन। जितना भी हमर टीम हा बेस्ट वीडियो मन ला सेलेक्ट करही, ओ क्रम वाइज आप मन के सामने हमन प्रस्तुत करबो, जेमा प्रतिभाशाली कलाकार मन के वीडियो के साथ ओखर मन के आईडी के नाम रही। और ये दारी जनता जनार्दन के वोट ही टॉप 5 मन के विजेता के चुनाव और विनर्स मन के सिलेक्शन होही। तो यही कड़ी में आज हमन दुर्ग वाली के रील कॉन्टेस्ट में बेस्ट चुनिंदा कलाकार मन के वीडियो ला सेलेक्ट करके लाए हवन। और नियम के मुताबिक ए दारी आप मन ला ही सिलेक्शन करना है। आप मन अपन कमेंट के माध्यम से प्रतिभाशाली कलाकार मन के वीडियो ला देखते हुए ओखर मन के आईडी नाम और ओखर मन के स्थान आप मन डिसाइड करके कमेंट करहू। ओखर बाद इंस्टाग्राम में हमन नितिन सर के आईडी के माध्यम से और मोर आईडी के माध्यम से हमन विजेता मन के लिस्ट ला डिक्लेयर करबो। तो संगवारी हो, आज हमन छत्तीसगढ़ के कोना कोना से टॉप ट्रेंडिंग गाना दुर्ग वाली रील कॉन्टेस्ट के बेस्ट वीडियो ला सेलेक्ट करके ला ले हवन। त बिना देरी करते हुए चलथन वीडियो के तरफ। दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे। सपना मा देखेंव दुर्ग वाली रे, मोर दिल के बगिया हे तोर बिन खाली रे। दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे। तोला सपना मा देखेंव दुर्ग वाली रे, मोर दिल के बगिया हे तोर बिन खाली रे। मैं राजा रायगढ़िया हों, दिल के मैं बढ़िया रे। मैं राजा रायगढ़िया हों, दिल के मैं बढ़िया। तैं मया मोर से कर ले, दूनों हावन छत्तीसगढ़िया। मया दे दे रे, मया दे दे मया वाली रे। दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे। तोला सपना मा देखेंव दुर्ग वाली रे, मोर दिल के बगिया हे तोर बिन खाली रे। मैं राजा रायगढ़िया हों, दिल के मैं बढ़िया। तैं मया मोर से कर ले, दूनों हावन छत्तीसगढ़िया। मया दे दे रे, मया दे दे मया वाली रे। दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे। दिल ले ले दिल दे दे। तोला सपना मा देखेंव दुर्ग वाली रे, मोर दिल के बगिया हे तोर बिन खाली रे। तोला सपना मा देखेंव दुर्ग वाली रे, मोर दिल के बगिया हे तोर बिन खाली रे। दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुर्ग वाली रे। तोला सपना मा देखेंव दुर्ग वाली रे, मोर दिल के बगिया हे तोर बिन खाली रे। तोला सपना मा देखेंव दुर्ग वाली रे, मोर मोर दिल के बगिया हे तोर बिन खाली रे। तोला सपना मा देखेंव दुरुग वाली रे, मोर दिल के बगिया हे तोर बिन खाली रे। दिल ले ले दिल दे दे दुरुग वाली रे, दिल ले ले दिल दे दे दुरुग वाली रे। तो संगवारी हो, कैसे लगिस? तो ए दारी फर्स्ट, सेकंड, थर्ड और फोर्थ और फिफ्थ पोजीशन आप मन ला देना है। तो जल्दी से जल्दी जेन जेन मन के वीडियो आप मन ला पसंद आवत है, ओ मन के वीडियो ला देखते हुए ओखर मन के आईडी के नाम नंबर के हिसाब से आप मन कमेंट करके बताहू। जेन जेन मन के वीडियो मा ज्यादा से ज्यादा कमेंट आही, ओखर मन ला नंबर 1, नंबर 2, नंबर 3 और 4 और फिफ्थ के हिसाब से हमन पोजीशन देबो। और साथ ही साथ इनामी राशि के साथ जेन जेन मा विशिष्ट प्रतिभा हमन ला दिखाई देही, ओ मन ला आने वाला प्रोजेक्ट मा मौका भी घलो देबो। तो संगवारी हो, वोटिंग के टाइम शुरू हो चुके हवय। वीडियो ला देखते हुए जल्दी जल्दी वोट करो, ताकि प्रतिभाशाली कलाकार मन ला ओखर मन के पोजीशन प्राप्त हो सके, इनामी राशि प्राप्त हो सके और साथ ही साथ ओ मन ला मौका प्राप्त हो सके। तो एकर साथ ही साथ मैं और एक बात और बताना चाहत हूँ कि जेन जेन प्रतिभाशाली कलाकार मन हा अपन टैलेंट ला पूरा जनता जनार्दन तक पहुँचाना चाहत हो, तो जल्दी जावो, दुर्ग वाले रील कॉन्टेस्ट की शुरुआत हो चुके हवय, यह टॉप ट्रेंडिंग में चलत हे और साथ ही साथ नील परी रील कॉन्टेस्ट भी चलत हवय। दोनों गाना टॉप ट्रेंडिंग में हवय। मन बड़े से बढ़िया रील्स बनावो, हमन ला टैग मेंशन जरूर करो। साथ ही साथ नितिन सर और मोर आईडी नितिन दुबे सिंगर और शर्मिला विश्वास सिंगर के आईडी ला मेंशन जरूर करहू, नहीं तो आप मन के वीडियो हा डिस्क्वालीफाई हो सकत हे। और जिन जिन मन के वीडियो सेलेक्ट नहीं होवत हे, वो मन निराश मत होहू, ज्यादा से ज्यादा प्रयास करो, मेहनत करो, काबर कि मेहनत करे वाला मन के कभी भी प्रयास खाली नहीं जावे, वो मन ला कभी ना कभी मौका मिल जाथे। संगवारी हो, आज के एपिसोड ला यहीं पे समाप्त करथन। मिलथन अगले वीडियो मा नवा टैलेंट के साथ, नवा वीडियो के साथ। तब तक बर जय जोहार।